तरपोन है बसे थाई लगी हिंदू नमन लोहन घरबा अखोई की पाई बुसिंदा नमन हिंदू सिना मखोई की गोत्र माफंदा तरपोन है तौरगा मितई अहल मनजिंगिदा हिंदू नमन उललगा गोत्र माफंजिदा हई सोयरगा लांगबन थाजिदा कलंबनी मदुनी तरपोन हरिसे हौजिक नांगजरी बायसी वांखेम जासी दमलेनी तरपोमी मरमदा अखंग खरदं आई मयामदा औदम जगे तरपोन हाइबसे अइहाकना यामना ngangoy gaida ahal manjing asina tulsibongda phamaga hai hi soiraga langban thasida kalani makoina kalibdo akoina sum yengbra tabda kaino sukang khangde kaimta khangde adu akoina khara chawra ganda hindu gi gotra mapanda namna hai soiraga langbanda kalan bane si khangai तरपोन ही कम दोगे है बदो आई मयाम तो दंग तमजगे थाइला हल्ला बन आई तो वाई लो उजर बदो तरपोन से दा सुमांगी तुलसी बोंग से दा आहन से दा शांतु की थी मसेल लगा असोई बा है ये तो मुरमुम सोंदना कली कराई रे कली नो खंदा मसी अखोई न कोंथंदा हिंदू की गोत्र मापंदा मपापुदा हिंदू नमरो ललगा कलहन बने है कोई कोन खंगई अदुबु हिंदू ओलहलबा इपाई फुसिंग असे तसिंग हायरबद मतम मतुस मंगचेन सेगमनी मखोइना नमन कलहलिबसि यारमदे करम हायना तवगेबु असोई भाईयसे सोइद्र कत्र लोइरे अदुगा अहनसि मसाना कोंढोंगदा पुरगा कोंढोंगी वांगदा हाईसि हाइदोई कनागुंबा मी अमत चानदे नहारोन सो हल्लोन सो अमत चानदे तरपोन की कल्लीबा पोटदो कोंढोंग दा हाइदो इबा कनाम दा चानद्री बसे इपा इपु सिंग अदुना मकोई की सांगबा बुआरीदा तौरक्तबा इनात मखलमा नमन तहुलक पसिदा यादद्र मसी चाबा होदे मांगी फत्ते मीगी मपाफुदा कटपसि लोखाखिबो कोइना चाय हेब्राइना हाइदो उम्बनी मसी अखोई कोठंग खंगे तरपोन से मतम मदुदगी मतम खरा अखोइना अंगांग ओइना तौरमबदगी इपा इपु सिंगसिना यानरक्तबा अदुगा तौबदा हिनरक्तबा नुंगाइरक्तबदगी तरपोन लेबसे सांगना मतम लेपुरे अखोइना उबा फंगिद्रे अइना सही निफु यांखै सुजलपसि यावगा ताव फंगिद्रे अदुबु मतम मसिगी ऑर्गनाइजेशन खरना नत्रगा मियोय खरना मखोइगी ओइजब तालिब्रा नत्रगा मखोइना हिंदू की थबक्तु असुकिमति पामजरुबैरा खंग्रे हुजिक लांबन हाइसोय कटपा हाइनो उन्थोगा तौरे मसी मितैगी लिचत सुलैली दबा पोनी मसी अखोइना हुजिक तौरिबा मी लेगिदबगा मरी लेनबा पोर्शन असिदा हुजिक अमदा तौबा उद्रे अदुबु नहारोन खरना ओइजब थिबगिरा नत्रगा ऑर्गनाइजेशन ना कनाना मसी उलमना तफलाइबना हुजिक लांबल हाइसोय कटपा हाइन तरपोन की वाहन ठोक तौना तौबा मा ममिंग हापसलेगा यामना तौलरे मसी तसेंगा मितैगी चटनबी मितैगी इनात मितैगी खुनाइदा चाही लिसिंग कयासी तौरक्त्रब पोनी मसी यामना लानब पोनी अइना मखादा हाइजरकीगे मसी खरा अखोइना हुजिक तौरिबसिगा थेंगाइनबा यामना चानदब पोनी मसी अइ मखादा खरा चतजरकीगे मखागे सि ताबियो मितैना होजे सीबन नुमितगिना नुमित तरेनी नत्रगा नुमित तरानी थुई तराहुंबेनी सिदैदा लाना थौरम हाइना अमा ममिंग थोनबा सीबगी थौरम अमा पांथुई मसी तसेंगना हाइरबदी लाना थौरम हाइना हाइरिबा पांथुईबा थौरम मसिगा यामना चानदबा तौरोइदबा मसी ममिंग याम थिना लानबा पोसक अमनी करम हाइना लालिगे सिताबियो
ꯂꯥꯟꯅ ꯊꯧꯔꯝ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛꯇꯤ ꯁꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯅꯨꯄꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯇꯥꯏꯕꯪ ꯄꯨꯟꯁꯤ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯑꯁꯤꯕꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗ ꯆꯠꯈꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯇꯧꯔꯤꯕꯗꯨꯕꯨ ꯂꯥꯟꯅ ꯊꯧꯔꯝ ꯀꯧꯏ ꯃꯁꯤ ꯀꯔꯤꯒꯤ ꯂꯥꯟꯅ ꯊꯧꯔꯝ ꯀꯧꯔꯤꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯅ ꯍꯪꯉꯕꯗꯤ ꯃꯤꯇꯩ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡꯅ ꯈꯥꯡꯄꯣꯛꯁꯪ ꯈꯜꯂꯒ ꯁꯨꯃꯥꯡꯗ ꯈꯥꯡꯂꯦꯟꯐꯝꯗ ꯄꯨꯊꯣꯛꯇꯅ ꯃꯤ ꯑꯃ ꯑꯁꯤꯕ ꯁꯤꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯈꯥꯡꯄꯣꯛꯁꯪ ꯃꯅꯨꯡꯁꯤꯗ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯁꯤꯅ ꯍꯤꯞꯇꯨꯅ ꯂꯣꯡꯅ ꯑꯋꯥꯕ ꯈꯥꯡꯕ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯂꯩꯔꯤꯉꯩꯁꯤꯗ ꯃꯤꯇꯩ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡꯅ ꯃꯆꯥ ꯃꯁꯨꯁꯤꯡꯅ ꯃꯔꯤ ꯃꯇꯥꯁꯤꯡꯅ ꯂꯥꯟꯅ ꯏꯁꯩ ꯁꯛꯂꯒ ꯅꯨꯄꯥ ꯅꯨꯄꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯦ ꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯁꯦ ꯍꯤꯡꯂꯝꯕꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯁꯤꯕꯒ ꯑꯍꯤꯡꯕꯒ ꯃꯔꯛꯇ ꯆꯤꯡꯉꯤꯕ ꯂꯩ ꯑꯗꯣ ꯍꯤꯡꯉꯝꯕꯒꯤ ꯁꯔꯨꯛ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯁꯤꯕꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩ ꯑꯗꯣꯝꯗ ꯆꯤꯡꯉꯤꯕ ꯂꯩ ꯑꯗꯣ ꯀꯥꯟꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯂꯥꯟꯗꯨꯅ ꯆꯠꯈꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯁꯤ ꯊꯧꯔꯝꯁꯤꯗ ꯇꯧꯔꯤꯕ ꯑꯍꯥꯟꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤꯕꯨ ꯂꯥꯟꯅ ꯊꯧꯔꯝ ꯀꯧꯔꯤꯕꯅꯤ ꯃꯁꯤꯗ ꯀꯔꯤ ꯇꯧꯏ ꯃꯤꯇꯩꯅ ꯂꯥꯟꯅ ꯏꯁꯩ ꯁꯛꯏ ꯑꯗꯨꯒ ꯃꯄꯨ ꯃꯥꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯗꯅ ꯌꯥꯝꯅ ꯃꯄꯨ ꯃꯥꯕꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯄꯨꯅ ꯃꯥꯕꯨ ꯊꯧꯖꯥꯟꯕꯤꯌꯨ ꯑꯁꯤꯅꯆꯤꯡꯕ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯨꯔꯝꯃꯤ ꯂꯥꯟꯅ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯤ ꯂꯣꯏꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯂꯩꯇꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯀꯤ ꯂꯥꯟꯅ ꯊꯧꯔꯝ ꯂꯣꯏꯔꯕꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯥꯟꯅ ꯃꯃꯤꯡ ꯀꯧꯁꯤꯜꯂꯤꯕ ꯂꯥꯟꯅ ꯊꯧꯔꯝ ꯍꯥꯏꯕ ꯑꯁꯤꯗꯤ ꯊꯥꯡꯉꯩ ꯁꯦꯡꯕꯗꯤ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝ ꯍꯥꯏꯒꯗꯕꯅꯤ ꯃꯃꯤꯡꯁꯦ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝ ꯀꯧꯔꯤꯕꯗꯤ ꯍꯥꯏꯅ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅ ꯍꯪꯕꯤꯕ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯑꯩ ꯈꯨꯝꯖꯒꯦ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯍꯟꯊꯣꯛꯇꯤ ꯁꯤꯈ꯭ꯔꯤꯕ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯣ ꯍꯤꯡꯕꯗꯒꯤ ꯁꯤꯕꯔꯣꯝꯗ ꯆꯣꯡꯁꯤꯜꯂꯦꯔꯒ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯅ ꯑꯗꯨꯗ ꯆꯦꯛꯂꯥꯒꯨꯝꯅ ꯊꯋꯥꯏ ꯃꯤꯔꯦꯜꯅ ꯆꯦꯛꯂꯥꯒꯨꯝꯅ ꯄꯥꯏꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ 8ꯅꯤ ꯁꯨꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ 12ꯅꯤ ꯁꯨꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯗ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝꯁꯤ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯑꯒ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨꯅ ꯄꯥꯏꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯤꯕ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨꯅ ꯅꯨꯄꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯒꯤ ꯃꯁꯥꯗ ꯆꯪꯗꯨꯅ ꯑꯅꯧꯕ ꯄꯨꯟꯁꯤ ꯄꯣꯛꯍꯟꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯗꯅ ꯃꯄꯨ ꯃꯥꯅ ꯈꯨꯔꯝꯃꯤ ꯃꯄꯨ ꯃꯥꯉꯣꯟꯗ ꯈꯨꯔꯝꯃꯤ ꯃꯌꯥꯝ ꯆꯪꯗ ꯃꯔꯤ ꯃꯇꯥ ꯃꯆꯥ ꯃꯁꯨ ꯃꯌꯥꯝꯗ ꯀꯞꯇꯅ ꯃꯄꯨꯗ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯩ ꯍꯥꯏꯖꯩ ꯃꯁꯤꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯃꯤꯑꯣꯏꯕꯗ ꯄꯣꯛꯍꯟꯕꯤꯌꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯕ ꯑꯣꯏꯍꯟꯕꯤꯌꯨ ꯑꯐꯕ ꯑꯣꯏꯍꯟꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯗꯅ ꯈꯨꯔꯝꯗꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯄ ꯊꯧꯔꯝꯅꯤ ꯃꯁꯤꯕꯨ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝ ꯀꯧꯏ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝꯁꯦ 8ꯅꯤ ꯁꯨꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ 12ꯅꯤ ꯁꯨꯕꯁꯤꯗ ꯇꯧꯔꯒ ꯃꯤꯇꯩ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯊꯥꯖꯔꯝꯃꯤ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯅ ꯊꯥꯖꯔꯝꯃꯤ ꯁꯤꯈ꯭ꯔꯤꯕ ꯏꯄꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯏꯃꯥ ꯁꯤꯈ꯭ꯔꯤꯕ ꯏꯆꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯏꯁꯨ ꯁꯤꯈ꯭ꯔꯤꯕ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎ ꯑꯗꯨꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯣ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯒ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯒꯒꯤ ꯃꯁꯥꯗ ꯆꯪꯗꯨꯅ ꯂꯩꯈ꯭ꯔꯦ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯩꯈ꯭ꯔꯕ ꯅꯨꯄꯥꯗ ꯊꯥ 2 ꯂꯩꯔꯒ ꯅꯨꯄꯤꯗ ꯊꯥ 10 ꯂꯩꯔꯒ ꯊꯥ 12 ꯁꯨꯕꯁꯤꯗ ꯑꯅꯧꯕ ꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯃ ꯅꯨꯄꯥꯅ ꯊꯋꯥꯏ ꯑꯁꯤꯅ ꯂꯧꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯅꯍꯥꯟ ꯃꯄꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯍꯥꯏꯖꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯄꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯂꯧꯅꯩ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯂꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯕ ꯊꯋꯥꯏꯅ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯑꯅꯧꯕ ꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯄꯣꯛꯂꯛꯏ ꯍꯥꯏꯅ ꯊꯥꯖꯅꯕ ꯃꯤ ꯀꯥꯡꯂꯨꯞꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯂꯩꯈꯤꯗ꯭ꯔꯕ ꯊꯥꯏꯅꯒꯤ ꯃꯤꯇꯩ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯑꯁꯨꯝ ꯇꯧꯗꯅ ꯆꯨꯞꯁꯥ ꯃꯣꯏꯊꯦꯝ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯗꯅ ꯃꯄꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯑꯅꯧꯕ ꯃꯄꯣꯛ ꯄꯣꯛꯍꯟꯗꯨꯅ ꯑꯐꯕ ꯃꯄꯣꯛ ꯑꯃ ꯄꯤꯕꯤꯔꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯔꯛꯇ ꯇꯤꯜꯍꯟꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯈꯤꯕꯗꯣ ꯊꯥ 12 ꯁꯨꯔꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅ ꯅꯨꯄꯥꯗ ꯊꯥ 2 ꯅꯨꯄꯤꯗ ꯊꯥ 10 ꯂꯩꯔꯒ ꯄꯣꯛꯑꯦ ꯍꯥꯏꯅ ꯊꯥꯖꯩ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯤꯇꯩꯅ ꯃꯁꯤ ꯇꯁꯦꯡꯅ ꯃꯤꯇꯩꯗꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯇꯝꯗ ꯊꯋꯥꯏ ꯃꯤꯔꯦꯜꯅ ꯄꯨꯟꯁꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯃꯤꯔꯦꯜꯅ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯇꯝꯗ ꯄꯥꯏꯗꯅ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯃꯐꯝ ꯆꯥꯗꯅ ꯂꯩꯕ ꯃꯐꯝ
ꯂꯩꯔꯩꯕꯥꯛꯇ ꯃꯌꯥꯡ ꯀꯪꯅ ꯂꯩꯕ ꯑꯃꯠꯇ ꯊꯣꯛꯇꯦ ꯃꯤꯇꯩꯒꯤꯗꯤ ꯊꯥ 12 ꯁꯨꯔꯒ ꯊꯥ 12 ꯁꯨꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯤꯑꯣꯏꯕ ꯑꯃ ꯄꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯆꯨꯞꯁꯥꯃꯩꯊꯦꯜ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯈꯤꯕ ꯍꯥꯏꯖꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯊꯥꯖꯅꯩ ꯃꯁꯤꯒꯤ ꯊꯥꯖꯅꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯊꯥ 12 ꯁꯨꯔꯕ ꯐꯤꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯃꯄꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯊꯥ 12 ꯁꯨꯔꯕꯅꯤꯅ ꯏꯆꯥꯗꯣ ꯏꯁꯨꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯤ ꯃꯔꯛꯇ ꯄꯣꯛꯑꯝꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯄꯨꯗ ꯑꯐꯕ ꯃꯄꯣꯛ ꯄꯤꯅꯕꯤꯌꯨ ꯃꯥꯅ ꯃꯄꯥ ꯃꯄꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯕ ꯃꯄꯥ ꯃꯄꯨ ꯅꯤꯡꯖꯕ ꯂꯩꯕꯥꯛꯀꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯐꯕ ꯊꯕꯛ ꯇꯧꯕ ꯉꯝꯒꯗꯕ ꯃꯤ ꯑꯃ ꯑꯣꯏꯍꯟꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯐꯤꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯃ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯏ ꯃꯤꯇꯩ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡꯅ नुपा नुपी मसा नुपा नुपी अनी मरक चंगना था 13 लेरगा पोई पोखरे अफा पोहनबियु असिनजिम हाइजदना लेग्रबा मतुंगिना पोखरे हैना थाजदे मसिगी नुमेसिदा अखोइना फिरोय हाइदना मपु माना अफा मियोइना पोहनख्रे हाइना पोहनबियु हाइदना खुरमजे मसिबु फिरोय कौई हुजिक फिरोय हाइबदि वानरो खंबियु फिरोय हाइबदि मितई पाइबुसिंना नुपी अमना अंगांग मिरोन बा हबपु लागेन फियान बा हाइरा खंगे लागेन फियान बा हाइबगी वानरोति फी हौबा फी साबा हौबा हाइबनि अखोइना ख्वांगदा फी साबदा लागेन गा दाइबा गाइना ना ताबा गाइना याम लई मसि तौदना था तरा निथोय फारा काजिदा मी से मपुंग फादना फी मपुंग फादना लेखरे अदुमा कनो नुमिता चुसा मोइथेंग मतमदा साबा होगिबदु थारिथोय था 13 फारबसिददि फीदु साबा लोइखरे मीदु पोखरे हाइदुना अखोइना थारी 13 गी मतमदा खुरमिबा लाइहिदि मी अदु लेहिदबगी अवाबा फुंदोपगी थौरम नते मपु माना इसादुगी थवाइदो इशुदुगी थवाइदो इपादुगी थवाइदो इमादुगी थवाइदो अफबा मी ओइना पोहनबियु पोखरे हाइना खुरमजबगी यामना मपु माबु तौबिमल खांगु उप्पा नुक्सीजबा उप्पा थौरमने मसिनि फिरोइगी थौरम अखोइ मितैगी इपा इपुसिंगी थाजनबी अमसुंग मखोइना तौरमबा इनाटकी थौरम मतुंगिनदि मितैगी लेखिद्रब थवाई खुदिंगमक्से लेइतब नुमित्ता अदुगी मथंगदा सुसा मोइथेन नुमित्ता अनौब पुंसी अमा पोहनबियु हाइदना मपु मांगोंदा हाइजेगनिगी मतुंगिना लेखिद्रब थवाई चलादुना थवाई मिरेलदुना नुपा अमगा नुपी अमगगी मसादा चंगदुना सही में फारबा फिरोय नुमितदी थवाइदु मियोइना पोखरे यामद्रबदा मियोइना पोखरे हाइदुना थाजनबीसे मितै पाइपुसिना सही कयामुक लिसिंग कयामुक अखोई खुनाइदा चनदुना पुवारिदा लेरपनी मरम मसिना अखोईगी इपा इपुगी इचा इशुगी इसिलनाउगी मितैगी मरकता पोइबा थवाई अमगी फिरोई मतुंगदा थवाई जला अमगी फिरोई मतुंगदा थवाई मिरेलदु मी ओइना यामद्रबदा यामना नुंगाइबा नत्रा यामना नुंगाइतबगी वाफमदु खल्लुदना यामद्रबदा मी अम ओइना पोखरबनिना फिरोई मतुंगदि अखोईगी इपा इपुगी थवाई इचा इशुगी थवाई कनागुंबा मितै कागुकी थवाई मता पाइदुना नत्रगा मफम मरांग खंगदना नत्रगा करिगुंबा मफम मुदा मयांग कंगना चाब फंगदना लेबगी वाफमसी अखोईगिदी अखोईगी सिविलाइजेशनदा पुवारीदा खुनाइदा सुलै लेते मरम मसिना यांग कंगलबा इपा इपुसिंगिदमता है सेंग थुजिंग है चा कल्लिबनी हाइदरा तरपोगी महुत्ता लांबल हिसोय कट बाहाइदना तौरिबसे अखोइना तौरिबा थबक पुनमासिगा थेंगाइनबा मथौ तादबा सुका चानदबा पुसकनी मरम मदुना लांबल हिसोय कटबा पोटसे हाइना हुजिक चनरिबा थबकसे मितैगिदी लांबल हिसोय कटबा
ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯅꯥꯠꯀꯤ ꯊꯧꯔꯝꯗ ꯁꯨꯡꯂꯩ ꯂꯩꯇꯦ